ए बेटा रेखा, जे भांडा तेरूं मंजिया कोनी के? इन्ना आ। ए चा को गुटको बणा ले जिको पी ल्यां। बैठ जा। बुआ, चा तो बणा देस्यूं, घरे काम ही भोत है, मेरा तो पेपर और सिर पर आ रह्या है, कोई राख ल्यो नी काम आलो। ए बेटा, कोई आण दे सिर बेगे राख लेस्यां, एकर तो बणा ले गुटको। पापा जी तो इयां कह्यो के 2 महीना तेरी बुआ कन जाके पढ़ ले, जिको नंबर या सावळ आ ज्येगा। ए बेटा, बात तो तेरी सही है, तू है नी आपणे पढ़ाई पर ही जोर राख, कोई छोरो राख लेस्यां, अर जे तू पास हो जे नी आछे नंबरां ऊं, तो मन्ने ही भियो घणी शाबाशी देसी, अर गेड़ी न तीवळ करवासी। चलो बुआ, ठीक है, काम कुम आलो तो जद रेसी, जद रेसी। अब थाने चा तो बणा के प्या दूं। हाँ, बणा ले बेटा, बणा ले, घणो ही आछो। छोरी की बात तो सही है। अब काम आलो तो राखणो ही पड़सी, इंगा तो पेपर है, अर बिचारी कनूं ज्यादा काम करवायो, जे आ पास ना हुई तो भाईड़ो मन्ने ही ओळमा देसी। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। ले, ए काम आलो तो केड़ा कद लादसी, अर सेकंड आलो तो अभी आ गयो। आजा, आजा, तेरी कमी है। के इयां रुक रुक के देखे, बैठ जा। मन्ने ठा है मेरी कमी है, मैं कमी की पूर्ति करण ला आ जाऊं, कोई दिक्कत कोनी। तो माऊ, मैं तो फेर इयां कहो। के कहो? आपणे कॉलेज की आ रही है फीस। अच्छा, आगी के फीस? हाँ, तो थे इयां करो, 5000 रुपया द्यो। अरे रोण जोगा, मैं तो आजकल चेक देख रूं, तू नगद लेसी के चेक लेगो? कोई नी, बैंक जाण आला फोड़ा पड़ेगा, इतनी बात है, आपां चेक ऊं ही काम चला ल्यां। अरे जे 5000 रुपया मेरे कन ही हो नी तो मैं गेट के ऊपर पहरेदार राख दूं, जिको तेरे बरगां ने ई घर का दर्शन ही ना करण दे। सारा दिन मजाक करो थे तो। अरे मजाक तो बा है जिको मरेड़ो टांग लावे, क्यांगी मजाक करूं? तो फेर चा चू बणा ल्यो और ना तो। बणाएड़ी है, इतो ही काम है के म्हारे? म्हे तो चा चू सारो कीं पी के बैठी हां। इयां के तो माऊ पढ़ाई रुक जाएगी मेरी। पढ़ाई रुक जाएगी? अरे रोण जोगा, स्कूल को मुंह देख्यो के आगले पासे है के लारले पासे? ओहो, थे स्कूल की बात करो, मन्ने आए गेड़े फर्स्ट डिवीजन की स्कॉलरशिप मिले, बे रुपया मिले ज्यादा नंबर आण आला, पर अबकाले बा स्कॉलरशिप लेट होगी, जद 5000 रुपया मांगूं थारूं। अरे लेट तो होगी, अब तू ना हो लेट, अरे जांतो रे अठूं। चलो छोड़ो माऊ, चा तो प्याई द्यो, जमा ही तो ना करो इयां। अरे प्यायड़ी है चा, जे थाप मार्यो भाज्यो हाथ कोनी आवे, लो प्या द्यो इने चा, सुन देख राखी है। ल्यो बुआ, चा ले ल्यो। कमाल करो, थे कां चा पीड़ी है? अरे तो रोण जोगा, तेरे दुख हो गयो के? चलो छोड़ो, चा तो ना प्याओ। बिया है कुण है? ए बेटा, तेरले तरियां ही बोळा पढ़ेड़ा है, जियां तू पढ़ेड़ो कोनी के, बी सा बीके नंबर नुंबर बोळा ही ल्यावती बतावे। अच्छा। पर मन्ने तो अभी ठा लागसी, मेरे कन अभी आई है, मेरे भाई की छोरी है, भतीजी है मेरी। अच्छा, इयां के? किसी में पढ़ो जी? बीए फाइनल है। अच्छा, मैं भी बीए फाइनल ही मैं करूं। अरे रोण जोगा, तू इंटरव्यू लेण ने तो रहण दे। अरे तू बेटा मां जाके काम लाग जा, इन पूरी कोनी आवे तू। क्यों पूरी करे वो तो बीए कदी जामे बाद में देखी के बीए घिसी को है, क्या सग खाई जे है? ओ माऊ, रिश्तेदार आएड़ा, बेइज्जती करे हो थे। करेड़ी है बेइज्जती, ओई बीए करे। चल छोड़ो, रुपया ना द्यो, रुपया में के पड़्यो है? थे इयां बताओ, ब्याह भी होड़ो है क्या, कुंवारा है, के सिस्टम है? अरे अण तो तने बतायो नी, बीए करण लाग रही है, अरे कुंवारी है, पढ़े है जे तो नौकरी नाकरी लागे बाद में ही करस्यां। तेरे के दुख है बो बता। ल्यो, दुख के है, मैं तो थारे सुख की बात करूं। बीए फाइनल ही मैं करूं, फाइनल ही बा करे, दोनूं पढ़ के नौकरी लाग जीस्यां। क्यों यही धक्का खाओ, ढंगो रिश्तो सामने बैठ्यो है थारे। अरे रोण जोगा, मैं तो धक्का कोनी खावां, मन्ने लागे तू खावे धक्का तो। अरे तू बीए करे नी तो तेरे घरे जाके कर, अरे म्हारे छाती पर ना कर। ओहो माऊ, मैं छाती पर के करूं? थे ओ रिश्तड़ो करा द्यो मेरो, जको मैं थारे आडो ऊबो आबो करस्यूं, थारी छोरी होसी, मैं घणी आछी तरियां राखस्यूं। अरे बात तो तेरी सही है, तेरे बरगो छोरो तो दियो लेके बाळे तो ही कोन लादे, तो फेर चलाऊं के बात है? तो और मैं के कहण ला रही हूँ, थारे समझ में कोनी आवे। मैं अठे ही रहूं, बताओ, मेरे घर को काम कर दूं, थारे को कर दूं। स्याणी बात करी है, चलाओ थे बात बूत। अरे बात तो चला लेस्यां, तू ही आडो टेढ़ो क्यां में है, का कांटा पर बैठी है? कांटा पर के बैठी हूँ, मैं करूँ, मको चलो अब तो आपणे सुख हो गयो ब्याड़ो, थे करो, करो, बात करो। बेटा, आ बात है के? आ ई बात है। तो तू रुक, मैं मां बात करके आऊं। हाँ, हाँ, ठीक है। अबकाले थारे बात समझ में आई है। उड़ ना जाई तू। ना, ना, जाई। मेरी चा तो ठंडी करवा दी तैं। इयां के, जाओ, जाओ, चा मैं ताती कर दूं। वाह, बण गई बात। माऊ मान कियां गया इतना जल्दी? आहा, इयां तो भाई घरे आवे जद। ए बेटा सुणे है के, तू काम आलो कही नी, काम आलो तो मिल गयो, अर आप ही आ गयो सिर बेगे। तने मैं बताऊं स्कीम, तू बियां बियां कर लेई। अब काम करवाणो जाणे अर तू जाणे। आगी समझ में मेरे, आप ही करवा लूंगी मैं। आ बात है बेटा, ठीक है के? ठीक है बुआ। हाँ, तो मैं चालूं फिर। ठीक है। या माऊ, करी है के बात? अरे बेटा, बात तो मैं करी आई। अर तू एक काम करे, बिने माड़ो मोटो काम को सारो लगवा, जिको इयां है तू आपसरी में बिंग सागे बातचीत करसी नी तो थारो मन मिल जाएगो। अर बाद में केड़ा थारो ब्याह ही कर द्यां। हाँ, हाँ, काम को सारो लगा द्यां, काम की के बात है, ब्याह बाद भी तो मिल बांट के ही काम करांगा। मैं सारो काम बीं कनूं कोनी करवाऊं, मैं पूरो सारो लगाई करूंगा। हाँ बेटा, वो तो मने ध्यान है, तू घणो ही कामू है। हाँ, मैं अठे ही लगा दूंगा सारो। 2 मिनट रुको, मैं बतलाई आऊं फिर। हाँ, हाँ, जाइए। हाँ, ठीक है। ले, ए लगा देसी काम को सारो। इने या कोन ठा बा मेरी भतीजी है, अर बिने तोते तरियां पढ़ा के आई हूँ। काम तो तू जा तो सरी, तने ठा पड़ जी। राम राम जी। राम राम जी। मैं इयां कहूँ थाने, बे माऊ अपनी बात करनी रिश्ता आली, तो के विचार है थारो? बा रिश्ता री बात तो ठीक है थारी, पर थे 2-3 दिन एकर के सारो लगाओ, इतने आपां घुल मिल जांगा थोड़ा। हाँ, हाँ, माऊ यही कहा के थोड़ो बहुत सारो लगा दे तो थारा विचार मिले दे, देख लियो बी हिसाब। हाँ, थे थोड़ा सा बर्तनां में हाथ फेर दियो, और मैं मां बैठी हूँ, फिर मां आ जियो, मां बैठ के बात करांगा। अच्छा, इयां के? हाँ। चलो ठीक है, जाओ फिर, काम मैं कर दूंगा। माऊ। हाँ बेटा। बा थारे भतीजी कह्यो भांडा धोण को, तो भांडा तो मैं सारा धो दिया। धो दिया के? हाँ, फिर बे कहा के बेलो हो गया जी, आपां बात करांगा, तो कठे है फिर बे? बात के करे, बा तो बेटा मां सोगी, बींको पेट दुखे, तू बाद में आजी का तो। अच्छा, चलो मैं आधा घंटा ठहर के आ जाऊँ फिर। हाँ, शाम ने आजी। फिर सागे बाकी काम करवा देस्यूं। हाँ, ठीक है, आजी तो। तो मैं कहूँ, 5000 रुपया दे देस्यो के? अरे रोण जोगा, तू अजे 5000 में अड़्यो बैठ्यो है के? मैं तो 5 लाख देण की सोचूं तने, ब्याह घणो ही आछो कर देस्यां, आजी शाम ने। ओहो, बा तो बात ठीक है, पर मने 5000 रुपया कॉलेज में देणा। अरे तो 5000 रुपया ब्याज पर पकड़ ले तू कीं कनूं ही, बाद में सणे ब्याज में आप ही दे देस्यूं। अच्छा, इयां के? हाँ। मैं कर ले ल्यूं, बाद में थे ब्याह में कोई करो ही गाबी में कर लिया। हाँ, कोई दिक्कत ही कोनी बेटा, तू ले ले एकर। चलो ठीक है, फिर तो बढ़िया है, चलो। ले, ए जे 2-3 दिन काम करवा दे तो घणो ही आछो, पर मने इंगो डोल लाग्यो कोनी काम आलो। देखां, ले शाम ने आसी तो देखां, मने तो शाम ने ही कोनी आवतो लाग्यो। भाळे 5000 रुपया, जण आकड़ांगा पत्ता है, तोड़ के दे द्यूं। अरे यार, माऊ किस्या रुपया देके न्याल करे, अरे किस्यो ब्याह करावे, मने लागे काम करा के ही टपा देसी। जे वे तो आपां बां कालियो अर राजियो बां कन उड़ जावां। अरे बे बदमाश रुपया को स्वांज है, 5000 रुपया बां लेके कॉलेज में फीस भरा द्यां, सो करांगा। बां कन चालां यार, माऊ कोनी न्याल करे। वो राजियो केड़ा किन्ना मर गयो? मैं खिड़की में कर देखां दिखाण। ले, वो आवे है नी। राजिया यार, किन्ना मर गयो? के आऊं यार, कोई दिहाड़ी आलो बंदोबस्त करां। आजा, आजा, दबा दबे। आजा, हिम्मत आजा, चढ़िया, चढ़िया, चढ़िया। के यार, आऊं तो रुक जा। के आवे यार? अरे किन्ने मर गयो? धंधा को टाइम हो रही है। अरे धंधा खातर तो गयो। के धंधा खातर गयो शो? एक बात बताऊं मैं तने? हाँ बता। बा माऊ कोनी है? हाँ। बीकी भतीजी आ रही है। अरे आ रही है तो बा के अपने घरे दाणा गेर के जाए, आपां तो अपनो धंधो करनो होसी। अब तो बा ई गेर के जागी दाणा। बा के दाणा गेर के जागी अपने घरे, बिन तो आपके घरे ही कोन पड़ता होणा। आपां कोई अपनो धंधो कर लिया। अरे भाई जी यार, तू समझो कोनी, आपां बिने किडनैप कर लिया और माऊ कनूं फिरौती मांग लिया पूरा लाख रुपया। अरे कमाल करे, किडनैप करण जीसी कुण है? आगे माऊ है धणियां की बा। पर किडनैप करेगो कुण है? मैं तो जाऊं कोनी भैया। तो कुण जाएगो? जाणो तो आपां ने होसी। मन्ने के बेरो। हैं? राम राम भाई जी। राम राम। राम राम। और भाई जी? और तो ठीक है भाई जी, एक काम करो यार। बोलो। मेरी कोई कॉलेज की फीस आ रही है, कोई 5000 रुपया उधारा दे दियो। 5000 रुपया कोनी भाई जी, थाने दे द्यां 10,000 रुपया। अच्छा? हाँ। ल्याओ तो फिर। हाँ, दे द्यां अभी। रुको, इयां कोनी। एक काम तो बता, हाँ। काम के करनो है? इयां थोड़ी होगो। एक काम करनो पड़ेगो भाई विक्की। काम, कोई नहीं भाई जी, बताओ, काम कर द्यांगा काम। हाँ, बात आ है, सुण। हम्बे, ओ कोई काम थोड़ी है, वो काम कोनी वे। अरे हो जावो, तू कर सके यार। यार वो कमाल है यार, तो फिर। देख विक्की, तेरे अलावा कोई कोनी कर सके। आ तो भाई जी कुटान वाली बात करे यार वो। रिपिये ही तो 10,000 द्यां फिर। देख ले। बस। पांच मांग्या, 10 देण लाग रिया। चलो ल्याओ फिर, कराओ शौक। ल्यो, 10,000 रुपया पूरा है, गिण ल्यो। गिण ले भाई, हो जाना चाहिए काम आज। चलो ठीक है। करां इंतजार म्हे, हैं? हाँ, अभी आयो फिर मैं। ठीक है। चलो। आजा भाई, काम तो हो गयो अपना बढ़िया। बस ठीक।